नई हर छूटी जाला रे। भाई हम अपना यहाँ से इतना बड़ गलती कैले बनी कि हम यहाँ से माफी मांगे के लायक भी नहीं की। देविका चला हमरा बहन के घर है, ओकर ससुराल वाला बहुत गरीब बड़ा सन। हम गलती कनी अपना बहन के वो घर में शादी करके, वो घर से अपना बहन के लिया के अमीर घर में शादी करे बा हमरा। चलो दौलत के नशा में बंधन प्यार के बंधन हो, बंधन प्यार के बंधन। अरे भैया तू ले बहन तूर दनी तोर मंगलसूत्र आ मिटा दनी तोरा मांग के सिंदूर। आज के बाद तोरा आ इनकरा बीच कोनो रिश्ता नहीं है। ई बहुत गरीब बड़ा सन। बहन तू चला हमरा घर में, हम तार दोसर शादी कोनो अमीर घर में करे। अरे भैया ई तू का कइला? हमार मंगलसूत्र तोड़ के हमरा मांग के सिंदूर मिटा देला। अरे भैया तू जेकरा गरीब कहता रे, भले पैसा से गरीब बानी, पर हमरा के इतना खुश रखेनी, इतना प्यार करनी कि शायद तू अपना मेहरारू को उतना प्यार ना करत हो। भले तारा लगे लाखों करोड़ों रुपया बता का हो। जौन भाई के हाथ बहन के सुहाग बचाए खातिर उठेला, आज वही हाथ से अपना बहन के सुहाग छीन लेला। तू जाना पैसा के घमंड पर अपना बहन के सुहाग मिटा सकत रह, तू अपना मेहरारू के सुहाग मिटा। शिविका गुस्सा में और शब्द भाषा के प्रयोग ना कइल जाला। जीजा मात्र की दीदी के यहाँ के एकदम बात सही कहतानी। जौन इनका लगे पैसा के घमंड बानू, पैसा के इनका लगे पैसे रही, लेकिन केहू प्यार करे वाला ना रही। तो ला तूर देनी तारा नाम के मंगलसूत्र, अल्लाह मिटा देनी तारा नाम के सिंदूर। गोरे से नुरवे कारनावा। भले गरीब बानी लेकिन अपना पत्नी के खुश रखेनी। हमरा तारा ऐसन पैसा पर घमंड करे वाला पति ना चाहिए, हमरा तो इहाँ जैसन पति चाहिए। एगो तू बड़ा कि रोज दारू सिगरेट गुटखा हर प्रकार के नशा करेला, अपना दोस्त के बोला के रोज घर में पार्टी करेला। जौन तार दोस्त रोज दारू के नशा में हमरा से कैसन कैसन बात कहला, हम तो खुदे परेशान बनी तारा से। गोरे से नुरवे